अज्ज हैल्थ मिनिस्टर चुगलखोर वर्मा ने कीता अंबफला मैंटल हॉस्पिटल दा दौरा। मौजूदा सरकार ने लॉकडाउन दी एक्सटेंड करदे होई इक स्लोगन जारी कीता, आखेआ जे "बने रहो कुटिया में, नहीं तो समाज आओगे लुटिया में।" आर एस पुरा दी इक जनानी ने बंदे पर दित्ता पर्चा ते फिलहाल वुमेन सैल च बंदे कोला कीती जा दी पूछताछ। उदयवाला दे तलाब तिल्लो ग्रां च बंदे रुढ़ने दी खबर, घरू लैन निकलेआ हा धनिया। खुफिया सर्वे दे बाद पता लग्गेआ नाइट कर्फ्यू दा राज। फलाई मंडाल दी दो परिवार दी आपसी रंजिश दे चलदे इक परिवार सदमे च। अखनूर दे खोड़ ग्रां च जोरा दा तूफान चलने कारण चाचू लुंगी समेत टंगोचेआ कनका दे बूह्टे पर। नमस्कार श्रोताओ, अस बकवास वाणी दे पलौड़ा केंद्र थमां 104.73 मेगाहर्ट्ज थमां बोला दे आं। रातीं दे 10 बजियै 9:45 मिंट होए न ते हून डोगरी खबरां विस्तार कन्नै। अज्ज फलाई मंडाल दे दो परिवार दे आपसी रंजिश दे चलदे परिवार दे इक सदस्य ने पैन ड्राइव च पाइयै राधे फिल्म सुट्टी ते जिसी दिक्खने बाद गुआंढियें दे सारे परिवार दे सदस्य सदमे च न ते फिलहाल उ'नेंगी ठंडी टकोरां देइयै अंबफला दे मैंटल हॉस्पिटल इलाज कीता जा करदा ऐ। जेह्दे चलदे फौरन गै हैल्थ मिनिस्टर चुगलखोर वर्मा ने पीड़ित परिवार कोल दौरा कीता ते सरकार कोला घड़ी थमां घड़ी कार्रवाई करने दी मंग कीती ते मुआवजे दे तौर पर उ'नेंगी पैन ड्राइव च कैरी ऑन जट्टा मूवी पाइयै दित्ती। अज्ज मौजूदा सरकार ने लॉकडाउन दी एक्सटेंड करदे होई नमीं गाइडलाइन जारी कीतियां ते उ'नें लोकें गी समझाया जे ना परौह्ने दे घर जाओ, ना परौह्ने गी घर बुलाओ, क्योंकि अतिथि रिस्को भवा। उ'नें स्टे होम स्टे सेफ दी हिंदी च वर्णन करदे होई आखेआ जे "बने रहो कुटिया में, नहीं तो समाज आओगे लुटिया में।" ते उ'नें एह् बी आखेआ जे मास्क पाओ, सरकार तुसेंगी 10वीं ते 12वीं कोला बचाई सकदी ऐ, 13वीं कोला नेईं। अज्ज लोकें दे बड्डे सवाल जे नाइट कर्फ्यू की लाया जंदा ऐ ते इसदा खुलासा कीता गेआ, जेह्दे चलदे पता चलेआ जे कोरोना चमगादड़ थमां आया ते चमगादड़ रातीं निकलदा ऐ, इस करियै नाइट कर्फ्यू लाया जंदा ऐ। कल अखनूर दे खोड़ ग्रां च इक चाचू तूफान दे चलदे लाड़ी कन्नै घरू बाह्र तूफान च निकलेआ ते तूफान उसी गुड्डिया लेखा डुआरियै लेई गेआ ते जेह्दे कोला परेशान लाड़ी ने आखेआ, "चल गेई आ।" ते उड़दा उड़दा चाचू जाई कनका दे बूह्टे कन्नै जाई टकोचेआ ते जिसी लुट्टने आस्तै पूरा ग्रां उत्थै पुज्जेआ ते दिक्खने पर पता चलेआ जे लुंगी उत्थै ऐ ते चाचू गैब। अज्ज आर एस पुरा दी इक जनानी ने बंदे पर दित्ता पर्चा, आखेआ जे एह् पीयै घर आंदा, मिगी निं दिंदा खर्चा। उ'न्नै एह् बी बयान दित्ता जे एह् बंदा बड़ा खराब, घरा दे सारे भांडे बेचियै एह् बंदा पींदा शराब। ते हून फिलहाल वुमेन सैल च बंदे दी बठाइयै पूछताछ जारी ते पुच्छने पर बड़ी गल्लां सामनै आइयां, क्योंकि बंदे ने कोई बी जवाब नेईं दित्ता ऐ। ते फिलहाल बंदे गी बर्फा दी सिल्ली पर बठाइयै पूछताछ जारी ऐ। अज्ज उदयवाला दे तलाब तिल्लो ग्रां च इक बंदे दी रुढ़ने दी खबर आवा करदी ऐ। सुनने च आवा करदा ऐ जे बरदी बरखा च जनानी ने लैन भेजेआ हा धनिया ते एह् बंदा उस बेल्लै रुढ़ी गेआ जिस बेल्लै निक्की निक्कियां पवा दियां हियां कनियां। स्थानीय लोकें कोला पुच्छने पर पता लग्गेआ जे बंदे ने जाने कोला पैह्ले जनानी अग्गै दरखास्त बी कीती जे भलिये लोके, सौन दी झड़ी लग्गी, सौन दी झड़ी, मिगी बाह्र निं भेज, बाह्र बरखा लग्गी दी बड़ी। ते जनानी ने उसदी इक बी गल्ल नेईं सुनी ऐ ते उल्टा उसी धमकी दिंदे होई आखेआ जे तूं नेईं आना धनिया ते में ञ्याणे तेरे कोल छड्डियै बुछकड़ी बन्नियै प्योकै चली आं। ते श्रोताओ, एह् डोगरी दा बुलेटिन इत्थै गै समाप्त होआ। मिगी कुलदीप देओ इजाजत। नमस्कार। ते कैसी लग्गी तुसें एह् खबरां, असेंगी कमेंट करियै जरूर सनाएओ। ते अगली खबरें च तुस अपनी जगह दा नांऽ लैना चांह्दे ओ ते नांऽ बी तुस लिखी सकदे ओ। ते जि'नें साढ़ा चैनल सब्सक्राइब नेईं कीते दा ते प्लीज सब्सक्राइब करी लैएओ ते बैल आइकन दबाइयै ऑल सलैक्ट जरूर करी लैएओ। जै डुग्गर, जै मां डोगरी। जा दे कुत्थै ओ? हले बिहाइंड the scenes बाकी ऐ कि इस न्यूज़ दी बनाने आस्तै सानू किन्नी मेह्नत लगदी ऐ। ते लैओ सुनो हून। अज्ज फलाई मंडाल दी आपसी रंजिश दे चलदे इक परिवार दे सदस्य ने दूए दे घर सुट्टी राधे फिल्म दी पैन ड्राइव। ते फिर हैल्थ मिनिस्टर चुगलखोर वर्मा ने कीता दौरा। नेईं कीता। फिलहाल परिवार दे सदस्य दित्ती जा करदियां ठंडी टकोरां ते अंबफला दे मैंटल हॉस्पिटल दाखल कराया गेआ ते मैंटल हॉस्पिटल उ'नेंगी जाने दे केह् यार। हैल्थ मिनिस्टर ने सरकार कोला मुआवजे दी मंग कीती ते पैन ड्राइव च पाइयै दित्ती। केह् दित्ती? कैरी ऑन जट्टा दित्ती। अज्ज अखनूर दे खोड़ ग्रां च इक चाचू लुंगी समेत उड्डी गेआ ते चाची कुत्थै गेई? अज्ज इक चाचू लुंगी समेत उड्डियै बूह्टे पर टंगोची गेआ। कंडे चुब्भे होने उसी। मौजूदा सरकार ने लाकडाउन दियां एक्सटेंड कीतियां जारी। नेईं यार, मौजूदा सरकार ने लाकडाउन दी गाइडलाइंस कीतियां जारी, आखेआ जे ना घर जाओ ना आओ, अतिथि रिस्को भवा। अज्ज आर एस पुरा दी इक जनानी ने बंदे पर दित्ता पर्चा, आखेआ जे बंदा मोआ पीयै। फिलहाल नेईं यार, फिलहाल बंदे कोला वुमेन सैल कीती जा दी पूछताछ ते बर्फा दी सिल्ली पर लम्मे पाइयै ठंडा कीता जा दा सी। अज्ज उदयवाले च इक चाचू रुढ़दा होआ नजर आया ते निक्की निक्की पौदियां कनियां ते लैन भेजेआ धनिया, सौन दी झड़ी लग्गी, सौन दी झड़ी। सारा कड़ाह् बनी गेआ मिक्स।